मुख्यमंत्री खाद्यान्न योजना के जन सेवा ला ग्राम पंचायत कर्राजोर जामपाली के युवा सरपंच के अगुवाई म खाद्यान्न सामान ला, जैसे नून, शक्कर और चावल के वितरण ला गांव-गांव के और घर-घर के मुहाटी में हितग्राही मन ला सीधा जा करके बांटा जावत हे, जहां कोरोना वायरस के कहर और प्रकोप ले बांचे और जूझे ले जन जनता ला निजात मिल सके। ये बतावा कि अभी खाद्यान्न योजना ला माने बांटे के जवाबदारी ले हा, है ना? हाँ। और ये ला किस टाइप के सोच के माने घर घर ला पहुंचात हा? ये ला अभी जोन कोरोना वाला के पहल चलत हे, हाँ। तेकर चलते हर आदमी ला हमन सुरक्षा के हिसाब से ओला घर घर पहुँच सेवा करत हन। कितना दिन हो गए गांव मन ला बांटत हे तेला? गांव हर अब 3 अप्रैल ले चालू करे हन। का का चीज सामान बांटत हे एमे? शक्कर हे 1 माह के और 2 माह के चावल, अप्रैल और मई के। तो का हर फ्री में आहे? फ्री चावल हे। चावल हे। और शक्कर के पैसा लगत हे? हाँ, शक्कर के पैसा लगत हे। ठीक। 17 रुपये। ठीक। सरपंच, ये बतावा कि अभी कोरोना वायरस के तहत में सरकार द्वारा जनता मन ला खाद्यान्न सुविधा कराए गिस, ओमे का का पहल करत हा? एमे हमन करत हन, गांव में जाके, हर गांव में जा जाके घर के मुहटा मन में चावल ला बंटवात हन। भीड़ भाड़ के सरकार के आदेश ला मानते हुए भीड़ भाड़ नहीं करवाना है बोल के हर घर के मुहटा में जाके चावल वितरण करवात हन अपन सुविधा अनुसार से। और यहाँ किस टाइप के माने प्रशासन के आदेश ला पालन करत हा गांव स्तर में? प्रशासन के आदेश करत हन कि दिन भर ले कोई निकलत नहीं है, अपन घर में रथे। बाहर ले कोई आदमी आत जात नहीं है। साफ सफाई में ध्यान दे हन। सब ला हिदायत दे हन कि बढ़िया हाथ वाथ धो के सफाई से रहो, साफ सुथरा से रहो, सुरक्षा ही बचाव के समझाए गिसे। सब मानत हे बढ़िया। ठीक, धन्यवाद।